ఇది అగ్నిం ప్రజ్వాల్యామ అందరు ముట్టుకోండి. ఒకసారి స్వామివారికి అగ్నిం దూతం రుణేమయ అవతారం విశ్వవేదసమ తం యజ్ఞ సుకృతం. ఇది అగ్నిదేవతాభ్యో నమో నమః. అగ్నిం ప్రజ్వాలనాని సమర్పయామి. बोल लक्ष्मी नारसिंह भगवान की जय. बोल लक्ष्मी नारसिंह भगवान की जय. बोल सुदर्शन नारसिंह भगवान की जय. इदे सुश्रुवेन वृक्षालयाः मूलेन मध्यमध्येन क्रमक्रेण आद्यपात्रयोः नखपृष्ठप्रदर्शयन् ఇది పద్మా శంఖచక్ర గదా పాదాగ్రే గరుడముద్రా చ ప్రదర్శయామ రాజజడంగన్యాసం కృత్వా ఓం ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి ఇంద్రాయ స్వాహా ఇంద్రాయేతం నమామ. ఓం ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి ఓం ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి वायुव्याय स्वाहा वायुव्यायितं नमाम. ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि प्रजापतये स्वाहा प्रजापतितं नमाम. ओमोऽस्तु संस्तुत्याम् आद्येन विहार्याम. नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नाइदं नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा. लक्ष्मी नारसिंहाय नमः. उग्रं वीरमहाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं भगवान की. बोल सीतारामचंद्र भगवान की. बोल सिंधे माता की. बोल विजय गणपति महाराज की. बोल आंजनेय भगवान की. अभिधेन मन्य स्वाहा मदेन मन्य स्वाहा मन्य स्वाहा देव सविता प्रसादिदेहि.